झारखंड हिलाए दिले रे। देख ले बा सरना कोट ले जुलूस निकल हो आज। जुलूस मोराबादी तक जात हूँ सरना कोट ले। जैसन कि हमें आदिवासी मन के सरना कोड बहुत ही जरूरी हो तो से ले जुलूस निकल हो आज सरना कोड कर मांग ले। का पता कब मिलता हो यार, यहाँ सरकार तो मूड खराब करते हो। भगवान विभिन्न राज्य से आए हुए भाई बहन और छोटा छोटा नन्हे नन्हे बच्चे सभी को कैसे लेंगे सरना को। एक समान आदिवासी एक समान एक कोट दो हस्ती का है वोट नहीं तो यस कर दे तो बहुत अच्छा लगता हूँ। कोट दो हस्ती का है यस। अरे लो ना यार तुला शर्माता का है। हम भी हैं साथ, हम तो पीछे से है हैं, आप लोग आगे बढ़िए ना, हम दिखा देंगे। लागू करो लागू करो लागू करो। वोट नहीं वोट नहीं वोट नहीं वोट नहीं वोट नहीं वोट नहीं। जय सरना कोड। नारा लगाओ। डिफिनीशन है वो समाप्त हो जाए। ये बाहर से आए हुए लोग, संस्कृति के लोग, जबरदस्ती इस देश में आदिवासी संस्कृति जो विरुद्ध को करना चाहिए। पांचवी अनुसूची के मसले predominantly tribal state होने के नाते यहाँ आदिवासी बहुल राज है। देख लो रे देख लो, ऐसा बूढ़ा बूढ़ा दादी लोग आ रही है। कुछ तो शर्म करो रे, खाली तुम लोग कोट चाहिए यार, घर में सुतल रहोगे तुम लोग। खराब लगौले रे भाई, यहाँ माए बाप मैंने कोट मांगे ले आए हैं और अब बेटवा वहाँ KTM में घूमत हूँ। तो रहरे मन के जोहार मोय लागो एक्सेल झारखंड के छोड़ा के स्वागत करेला हमारे channel Excel life में, जहाँ हम लालिना हर सप्ताह एक नया वीडियो एक नया जोश कर साथ। तो तुहिन देखला हम रैली में जा रही जहाँ की सरना कोट कर मांग हुआ रहलग। तो हम ई वीडियो ना एहे ले बनाती कि हम इनकर जो नौजवान मने है वो मने ई सब चीज से ना दूर भागत है। वो मन के पता तो how लेकिन ई सब में शामिल नहीं होवत है। तो हम वो मन से अनुरोध करेला कि तुहन भी भाई मने कुछ तो शर्म करा यार, यहाँ माए बाप मने यहाँ जात है रैली में वोट मांगे ले, तुहन सब चीज जानते हुए भी तुहन खाली घर में रह के खाली फोन चला ला। वो भी खास कर जो मैंने शहर में रहे ना वो मने गाँव का आदमी मने तो पूरा एक्टिव है बाबा, पूरा आत है बसे बस, लेकिन हमिन कर जो शहर में रहे ना जो कि पढ़े ले आए हैं और जो कि पहले से ही यहाँ रहे ना वह मने खाली ही यहाँ फकैती करत है। तो भाई ये जो कोड कर जो मांग होवत हो ना बहुत पहले से चला था। तो हम चाहे लगे भाई तुहिनो ये सब में एक्टिव होबा ना, हाँ तुहिन भी इस सब में जोर देबा तो जल्दी होता। और अभी सोशल मीडिया का जमाना हो, अब कहाँ चल गए वो इन्फ्लुएंसर मने जे बोले ना कि हमें नागपुरी गाना में बना के झारखंड का नाम रोचा करना चाहते हैं, इसको बढ़ावा देना चाहते हैं। तो वो सब यूट्यूबर और इंस्टाग्रामर मन से भी हम पूरा ओपन मुंह खोल के बोला थी ऐसे में झारखंड का नाम रोशन नहीं होगा। तुम लोग कोड मांगने के लिए एक्टिव हो तब जाके कुछ होगा। अपना ऑडियंस लोग को बताओ कि सरना कोड का महत्व, तब जाके कुछ होगा ना। ये वीडियो के बाद हम और एक वीडियो बनाबू कि जेकर में हम बताबो कि सरना कोड में जो हम इनके नहीं मिलत हौ उकर में क्या क्या दिक्कत आवत हौ, सरना कोड मिले में हम इनके क्या क्या दिक्कत आवत हौ उकर ऊपर एक हम वीडियो बनाबू। कि जैसे कि तुम जानबे करला हम झारखंड में कुल 32 जनजाति है, लेकिन 32 का 32 हम सरना कोड ले नहीं मांग करत है, कुछ है जो कि मांग करत है जो मैंने समझत है इस चीज़ के। लेकिन बहुत जन ऐसा है वो मैंने बोला ना कि हम लोग तो आदिवासी है, हम लोग सरना का गिनती में क्यों गिनाना चाहे, तो ऐसा बोल के ना यह चक्कर में दिक्कत हो जाता हो और हम इनके नहीं मिलत हो। बहुत जन आदिवासी आदिवासी खाली कहला चाहते हैं। हाँ भाई, हम खुद आदिवासी कहलाए चाहिला, लेकिन सरना कोड कहे हम इन मांग करत ही उकर बारे में तुहन के पता हो, नहीं पता हो तो अगला वीडियो में हम तुहन के बताबो कि सरना कोड कर मांग कहे ले करत ही। जे मने नहीं जाने ना ऊ मन ले हम ये वीडियो बनाबो, लेकिन अभी तुहन इतना समझा कि रैली उली जावा, कहे कि अगर तुहन नहीं जाना लई सबके बारे में तो तुहन रैली में जावा ना, तो तुहन के जब नेता मन कर भाषण सुनबा तो तुहन के पता चल जाता हो कि सरना कोड हमें के कहे ले चाहिए, समझ ले। तो अगला वीडियो ले इंतजार करबा, तब तक ले जोहार, जय झारखंड, जय आदिवासी। ऐसने प्यार देते रहा हमके, मिलबो तुहन से अगला वीडियो में, तब तक ले जोहार।